अहिना बेटी, मत तप वो डांग कांदा ल, देखत हस कइसे एती लोती, एती लोती करत हवस तैं हा। तोर अम्मा आही त कतका मारही तोला, हैं? संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। आज बनत हवे डांग कांदा के रेसिपी, तो देखव कइसे लगिस तेला कमेंट करके बिल्कुल बताहा। तो बेटी के करतब ल देखत। जय जोहार संगवारी हो, सुबह के 6 बजत हे, तो 6 बजे हमर यहाँ खाना पीना बने के तैयारी चलत हे। काबर कि फुलके बिचारी आज कहीं दूर जाही गाँव यहाँ, तब बरी ल कइसे जरो दे हच वो? तो संगवारी हो, सुबह सुबह मन का काम बूता करत हवय, एला देखत ह? का देखत हच बेटी? हैं? ओ, कति जाबे? हैं? एती, एती। नहीं देखस? नहीं देखा का संगवारी हो। चाब दिही चुकंदर, ओकर मत बला बेटी तैं बेंदरा उंदरा ला। हैं? कइसे? चाब दिही, मत बलाए कर। हैं? ए का काम बूता करत हस तैं फिर लइका ल सोवा के भी? त लइका सो गे त मोर का काम हे? त अम्मा मन चल दे? हाँ। त कइसे ब्लॉग व्लॉग वीडियो वीडियो नहीं बनाएस? त ले, त जादा दांत ल मत कटर। संगवारी हो, दू ठा दांत का आगे ऊपर नीचे में खाली कटरई चलत हे का। जा पानी भर। संगवारी हो, हमर गांव के मौसम ह बहुत खराब होवत हे। तुमन महतारी बेटी कहाँ घूमत हे, कहाँ घूमत हे तुमन हबो? त कति घूमत हबो? कपड़ा उपड़ा निकाल लो, कहा था तोला कोई खोसे नहीं है। अच्छा। बस खाना पीना है, सोना है, नहाना धोना है, बस। त वीडियो ल कोन बनाथे रोज? हाँ, ब्लॉग ला कोन डालत रोज? वीडियो ल कोन बनाथे, ब्लॉग ला कोन डालत हे? अच्छा। अच्छा। हाँ, बेटी ला 1 घंटा, 1.5 घंटा, 3 घंटा संभालथे कोन? हैं? अब भाई त का हो गए, तोरे करा रहिथे त हमन का करी? हैं? जब देख लड़ाई करे संगवारी हो, मौसम ह कुछ नहीं बिगड़े, गरजत बस हे थोड़ा बहुत। परिचय तय बल्कि थी। अब का देखत रहिस मोबाइल में संगवारी हो, कंझट कर कुड़ुम कुड़ुम, कुड़ुम कुड़ुम। का देखत रहिस इही जाने। बोला तो ता वो परसों है कुड़ुम कुड़ुम, कुड़ुम कुड़ुम, का त कइसे नहीं सुनात रहिस हे? अब पानी सिटिर सिटिर गिरे कस करत हे। पानी सिटिर सिटिर गिरस तेकर बर। देख सकथव संगवारी हो, पानी गिरत रहिस ते अब नहीं गिरत हेवय। त मैं ह तुमन ला देखावत हव कि मैं कोन कोन ला साफ सफाई करे हव, कोन कोन ला तेन ला, कति कति ला, एला पूरा साफ सफाई करे हव। फुड़हर रहिस हे जग तेन ला, वो काय काम आथे कहिथे, कांटा उटा गड़े रहिथे त काम आथे तेन वाला। त ये दे संगवारी हो, ये दे फूल लगाए हव, पता नहीं जागही कि नहीं। एमा के पूरा काटे हव, अब अच्छा दिखही काबर नोनी, बर्थडे के आत ला साफ सफाई तैयारी चलही संगवारी हो। संगवारी हो, ये दे जंगल म खुसरत हवय। लालच म। लालच नहीं है, तुमन ह साग साग नहीं कहा था संगवारी हो, मैं डांग कर भाई के ना वो, ओला काट पीटत पाटत हट। रह ना, खजाही त। अरे नहीं खजाय हा। देखना नहीं माने। एकदम नान नान ला मत टोर ना गा। होशियारी। त हाथे म टोर देबे, तइसे लगत हे मोला। भैरव ह। धरे उरे कुछ लाए हस? जगह। लावत तो हे, कहत ते हे, हमला, हम डंगनी धर के नोते के हे, बड़का लइका धरे हन, त ते हे, डंगनी फंगनी सब मन कहत ते हे। निकल त ना, निकल के देखा पहली कहत ते हे। वाला टोर दी। बड़े बड़े टोरत ह, देखबे पूरा चुकना हे, का के चुकना ज्यादा हे, टुकना भर जही। ओतका काकर बेचे ले जेबे। काला? उही ले। एला देला टोरहा बड़े बड़े ला। खाए पुतल तो। त काहीं त नहीं सराय, अब वो का बाड़ी ही, और टूर, कब के गिर के परे रही, त नहीं जाना। हाँ? ते कल टोर दे रहा है, वो बोतका जल और बाड़े नहीं बाढ़ है। तो साग के पुरता टोर न सरन कहीं हो, कुछ नहीं हो, 1 साल, 2 साल रह जाही। नहीं तो रख के देख लेबे। हाँ? जस के तस माढ़े रही। एकरे एहे चटनी बना धर रहा ना, डांग कांदा के चटनी खाबे चुकना, चटनी। त संगवारी हो, डांग कांदा अतका कन टोरे हंव मैं ह, त एह आते साटे बूता करे लग गे हे बिचारी ह, नीछत उछत हे सब चीज काम ल। हमर घर के काम ल इही ह जादा करथे। देखत हे एला कइसे, एती देख ना वो, एती। त संगवारी हो, एतका कन ल छोल डरे हे, देखत हे एकदम बड़े बड़े छोले, छोटे छोटे रखे हे। दे देवता ल का बतावंव, हो गे चुन डरे वो। चुन डरे वो, लइका लइका धर लेबे, काच हो जाही, बता तू। काच बर, का चीज बर? ते संगवारी हो, जिमी कांदा ल एकदम बराबर। जिमी कांदा? ए, जिमी कांदा कहिथंव। का कहिथे? जिमी कांदा, खाथच। जिमी कांदा नो हे, डांग कांदा हे संगवारी हो, गलती से मिस्टेक हो गया भारी। तोर एक ठा टांग कांदा हे, टांग। ले जल्दी बना। का चीज तैं आइडिया निकाले आज तक, मोला बता, तैं बता, बता। ए पूरा मैं दिमाग बता। का दिमाग बता? कुकर में रांधना हे, ओकर बाद सीटी मार के करना हे, काबे कट्टा हे। ओला त मैं नइ जाने त कब के मंगा रहे मोबाइल, अइसने हे फटाफट, पूरा पैसा खतम। से बात हे, कोई भी चीज नया नया में अच्छा रहिथे, नहीं ते हे कहाँ घुसर गे रहिसे। जैसे कि मोला। का तोला? का? कहाँ घुसर गे? मत गड़ते। त का हो गे त तोला? तैं भलकुन नया नया मोला ओला लात रहे, कहाँ तोला? तो दादा कतका कन तेल धरथच वो, भइगे कम धर दादा, बिकट कन तेल धर डरे। हो तो गे, कतका कन हेबे तेल ल मत धरना जादा वो। ए, दो। संगवारी हो, ये दागे ह डांग कांदा, तो मैं सब ला डाल के तुमन ला देखा। तो संगवारी हो, सबसे पहले ये है डाला तेल, ओतका कन धरे के बाद पहले ये भूंज के निकालबे थोड़ी। निकालबे। अच्छा, एला पूरा अच्छा से भूंज के निकालही संगवारी हो। तभे तो अंदर में हे रे। कांदा है, तब बाकी सामान ला देखत हे, एकदम जबरदस्त दिखत, केला कस, अउ का का कांदा कस, बाकी सामान तो देखत हे तुमन। ओ संगवारी हो, पूरा तल के पूरा निकाल दिस। अउ तेल ल मैं बोले रहेंव ना, तेल ह पूरा तेले तलिहिम हो गया। ओमा बचे हे तेल थोड़ा बहुत। हवय। ओ तो एला तल के निकाल ले, पूरा मसाला उसाला डालही जबरदस्त। एकदम जबरदस्त दिखत संगवारी हवे ते। का बता, प्याज डालिस हे, दलचे खड़ी मसाला पूरा डालत हवे। तुहू मन डालव खड़ी मसाला पूरा, कैसे लगही तेल कमेंट करके बिल्कुल बताहा। तो संगवारी हो, जबरदस्त खुशबू आवत हे, बन गे, सब चीज ला डाल डरे हे। टमाटर उमाटर अब सिर्फ डाले बर बचे हवय। चरोहन। चरोहन नहीं, कांदा। एला डालना हे कांदा, फिर ओकर बाद चरोहन डालना हे, फिर कुकर ला बंद कर देना हे। तो एमा संगवारी हो, हल्दी, मिर्ची, मसाला, बहुत सामान ला डाल डले हे। तो भाप के कारण ये अंधियार हो जावत हे कैमरा ह, तेला देख सकत ह तुमन ह। तो संगवारी हो, ए ह देखा, पूरा मसाला भुंजा गे हे, तेकर नाम से ए ह डालत हे। एकदम खुशबू तो अच्छा आत, पता नहीं टेस्ट करे बर पता चलही कैसना बनिस तेन। बनाथा जैसे कि के जबर ऐसने रख देन पहले भुंजिया। ए, तभी चूरे नहीं है। का चीज है वो? सब है वो। जबरदस्त दिखत संगवारी हो। का जबर मुंह में पानी आ गया कि? तो संगवारी हो, अब एमा हमन डालत हन चरोहन, अउ चरोहन के डाले के बाद कुकर ला बंद करबो। तेल ह निकल गे ना, तीर तीर में छूट गया तेल। तब ह एक नंबर तेल है, तेल इसने खा लेते, इसने ले भुंजिया निकाल, थोड़ा नमक उमक नहीं डाले? नहीं निकाला अभी भुंजिया का, सागे में मस्त लगे। अरे, ओतकेच रही, जतका डाले बे ततके। चरोहन डाले, तल खुद पहली पता चल जाही। हाँ, तो अबे तो हाथ ला। अतके पन उतारना है, थोड़ा डाल। झोरा सोखथे। चार सीटी पड़े, ज्यादा होशियारी मत मार। पाँच सीटी, छह सीटी। अबे, अभी पारा था, तेला कौन कही? तो एकर संगवारी हो, चलत हे सीटी खोलई है। संगवारी हो, ये देख खोलिस हवे, तेल देखात हवे, कैमरा में पूरा भाप आ गे, जबरदस्त। देख, उठा के देखा थोड़ा। एक नंबर बने संगवारी हो। अब टेस्ट करे बाद पता चलही कि ये कैसने लगत हवे, एकदम गल गे हे। संगवारी हो, अब एला मैं टेस्ट करके देखत हव, मस्त दिखत हे, तुमन खुद देख सकत ह, एकदम तेले तेल। अब एला देखत हव, खाए के चालू कर डरिस हदरहीन ह, त ब्लॉग कइसे लगिस वही कमेंट करके बताहू संगवारी हो। अब बेटी तलोक थो गे होवत हे।